बेचेला आई बकरी कजी बेचेला चला आयो बकरी कजी बेचेला आई बकरी कजी बेचे खसी हाय खसी पाठी न हाय ओ हमके पाठी है ओबे कथि कहल तोहर खसी है कि तोर दाई के खसी है साला दाई के छोड़ा हम चुप्पे बेचतानी दाई के पैसा भी बहुत कमी बा दोसर के लोन पर पैसा लेबे तानी ओहेला हम चुप्पे चुप्पे बेचत ना आते साला जल्दी जल्दी दाम बोला कितना मिलेबा करके 50 आना लावा ना जल्दी 50 रुपया तो न है 40 रुपया है होता है 40 आना 45 आना दे दो हल्दी बोर 45 आना 40 बाप रे बाप तो 100 आना के खुशी है एक दादी आते उससे पहले खरीद के हाल से ना भाग जाई छी पैसा दे देली ये वाला बात ना है जल्दी जल्दी पैसा निकाला दे दो धर 40 आना गिन लो कहलियो ना 45 आना लाव दमे पैसा बात लावा जल्दी 5 गो और बात दे दे ना अपना मिल दे चढ़ाई के दे चढ़ाई के ना चढ़ाई मिलता। के अभी तक चढ़ाई के खुटा खिलाई दे चल दादी से पहले तो खुशी बेची ले ली अब फायदा में अब जाकर खूब मजा करबे खूब खवाई खूब अथी करबे ठीक है रात जाई छी अब घरे हो एने आवता की हलो ऐसे लगी साल के पर खसी बा बोरा उरा ना है साला खसी खरीदे त बक्कू ले कबै छै कि बोरा ले कबै छै हम ऐसे चल ललिए कैसे जाती इन्ने में तो दादी देखल तो साइकिलो से जा पकड़ा जेबो चल जा एनही में गाछी दले हम दूसरा दिन साइकिल पहुंचा देबो अच्छा ठीक से रखिए तला मार के नया साल के लिए हां तो बढ़ जल्दी बढ़ उठा लो जल्दी लेकर जा जल्दी छटपटा तारी जल्दी लेकर जा लगा के जल खा हई खसी काटा वाला भारी है नीचे रख दे साला खसी एकदम तवर ले जाय छौ की कहै छी चोरबै छै चल सुन ना तू जो हमें प्लान बतबैले जन ले उसे खसी चोरी हो बाप रे कथी ले जाय छी रे न सुजे छो आंख में लौरा के आइलो बहुत खसी है हो तू तो पड़े ले जाचू हो अरे था हां हम खसी के लिए है बाप रे बाप तो पड़े था बाप रे बाप कथि ले आछो ई साला पड़े थई हो जाना है खा ही जाता रुक कथी खसी के किन लिए होते और एते होते ओए भाई देख कल बच्चा छोड़ के चलना जल्दी चल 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 अरे देखला ही पहले दिमाग लगली तो होला ही कि न बच्चा अरे निकाल अरे वाह चल ले छोड़ के भाग गेलो चल अरे बच्चा आई तो तगड़ा चोरी के प्लान बनबी तब चोरी होतो कि ऐसे होता ओहे न कहै छ रे साला जल्दी चल चल